स्कोर जिला टॉप जंग सुर्गे। ब्रेक के बाद स्वागत बाटे रउआ सभी देख रहल बानी बिस्क फार्म बिस्कुट जिला टॉप जंग सुर्गे पावर्ड बाय सुपीरियर सिल्क। अब तक 4 गो जिला के दस्तक भइल, 3 गो जिला हो गइल बा सेफ, तो 36 नंबर के साथ चल रहल बाड़े पूर्वी सिंहभूम सबसे पीछे। अब बारी बा अगला जिला के। अब मंच पर उतर रहल बाड़े ऊ योद्धा जे जंग के हर रंग में खुद के ढाल ले ले बाड़न। पिछला एपिसोड में इनका के भेटाइल रहे 18 नंबर। अब देखे के ई बा कि आज के नंबर से इनकर नैया पार हो पाई कि डोल जाई। तो जोरदार ताली के साथ स्वागत करी जिला रांची के गंभीर गवैया अमित रंजन श्रीवास्तव के। काहे खिसियाइल बाड़ू जान ले बुका हो, बोला हमर सुगनी परान ले बुका हो, बोला हमर सुगनी परान ले बुका हो। काहे खिसियाइल बाड़ू जान ले बुका हो, काहे खिसियाइल बाड़ू जान ले बुका। झुमका झुलनी चूड़ी कंगन हार बनवाली, ऊपरा से निचवाले तोह के सजौली। ओ झुमका झुलनी चूड़ी कंगन हार बनवाली, ऊपरा से निचवाले तोह के सजौली। सोनरा के सगरो दुकान ले बुका हो, सोनरा के सगरो दुकान ले बुका हो, बोला हमर सुगनी परान ले बुका हो, बोला हमर सुगनी परान ले बुका हो। काहे खिसियाइल बाड़ू जान ले बुका हो, काहे खिसियाइल बाड़ू जान ले बुका हो, बोला हमर सुगनी परान ले बुका हो, बोला हमर सुगनी परान ले बुका हो, अरे बोला हमर सुगनी परान ले बुका हो। जान लेबा का हो ये परान लेबा। कोशिश तो दोनों लेवे के रही। बहुत अच्छा लगा परफॉर्मेंस। शुक्रिया। का लागत आपके? जी बढ़िया लगा था, बहुत अच्छा लगा था। आपके भाई के याद आ रहल बा आपके आज? जी उनका के तो हमेशा याद करीला, हमेशा आवे के पहले उनका के एक बार ध्यान में करीला, तभी हम स्टेज पाइला। क्या बात। अगर आपके आज 18 नंबर भेटाई तब आप सेफ हो जाए, नहीं ता भंवर जाल में फंस जाए। काहे कि आपके पिछला परफॉर्मेंस के नंबर रहे 18। चलिए देखल जाओ। इंदु जी। अमित, मैम केकरो अगर तू गा के सुनेबू कि प्राण ले रहे हो आप, कि किसको आप कह रहे हो? किसी लड़की को। बोला हमर सजनी प्राण ले बुका। गायकी बहुत बढ़िया रहे, लेकिन साथ साथ फील चाहिए भाई। गाने के प्रति गंभीर हो जाना ये बहुत अच्छा बा, लेकिन साथ ही साथ फील होके के चाहिए। हर एक गाने के साथ इंसाफी होनी चाहिए। 9 नंबर। धड़कन तेज बा। राजेश जी। ए बेर हम संतुष्ट बने तरह से। बहुत शुक्रिया सर। वो ये खातिर कि सबके वॉइस के अपन अपन कल्चर होला। तोरा कल्चर में एगो सादगी बा तोरा आवाज में। वो एगो किशोर कुमार जी रहे, एगो मुकेश जी रहे, एगो मोहम्मद रफी साहब जी रहे, तो सबके अपन अपन एगो ढंग रहे, एगो कल्चर रहे आवाज के। और तोहरा हिसाब से तोहरा आवाज में जितना भाव बने सकीला फुल भाव रहा हमारा हिसाब से। पागल तो तू बटलही बा रांची के, हम तो घोषणा कर देने रही।
ए बेरा से घोषणा करतनी कि तू पागल सही में पागल बड़ा 10 देतनी ए बेरा तोरा जिला के खातिर जान लड़ाई जिला टॉप हम बन के सेफ। रुका कि नहीं रुका? नहीं, अभी और तेज हो गया है। आपके भेटाइल आज 19 नंबर और कल रहे 18 नंबर, यानी कि टोटल भइल 37 नंबर। आप सेफ हो गए ले। जिला टॉप जंग